घर में बड़ी फुलौर एकदम गमकल बा। छोड़ दी जा, बाद में खा लेम, पहले पानी उनी पी ले। नहीं मार लेके पानी के पूछा था मैं पानी पूछा था पहले हमार मर्द खइयो ओकरी बाद संपा पड़ी लिया फुआ। हां रहे पूछा नहीं संपा पड़ी ना ना गन पड़ी हमने कहना चाहिए लप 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 मारे भइल बात। पानी मीठा पिया हो जरा आजकल महाराज लेके घर में आदमी की आगे दुकान। हां आज जो रोडवा पर फुआ आवत या फूफा जाके लियो ले आओ। फुआ मिठाई लेके आते ने रे त आवत है फुआ तो मिठाई ले लेना होई। अब हम पूछे जाई कि तू मिठाई ले ले बाबू कि नहीं खुले ले हैं। तू मिठाई खाता तो रात तो पेट में भरता। हां अरे नो कल स्कूल में चली है का करे बुलावत बा आइल भाई तू चार मिलता के गाऊं मीटिंग बताओ तो घर जीवन के बुलावत तो हम मीटिंग में का करे जाई। घर जीवन के बुला ले बांगला। अच्छा चल चल जाई। तोर बाबू ना जाई आय ना और भात लेबे करे कौन रोड पे हो पाई काला पे ना जाए पिपरा रोडिया पर नए का रोड में जाए। हां तो गड़िया वाला ओनिए उतार देले बा रोडवा बना तनु तो गड़िया हेने नहीं के लेके आवत तो साइकिल लेके जाए। हैं साइकिल को बैठा के लेके बे पैदल जो हो त निमान का रोडवा में लिया के ये फुआ के फूफा के तले खाना बनले बाटे आया के खा लिहन जा जो तोरा से कब के खाए ते बैठल बाड़े तोर माइयो देरी क के खा ले तू देरी क के खा लिस जल्दी करे ने बा। सबसे पहले तोरे खाना मिल जाता का बैठ जाती है दे जैसे चाहिए तोरे तो बैठ जाते खाए या कहीं जाते ने अपन फुआ के लिए आओ कि ना रुक मगर अपना मेरा से कहते एकरा खाना मत दियो खा ले बबुआ तू खा ला कहते ने अपना मेरा से एकरा के मार दबा के एकरा ले काम कराओ एकरा खाना मत दो खा ले तू तो दिन भर ना पूछे के जाई चाचा खइलन कि ना पूछली रे कली ई का पूछो एकर माई नु पूछ कि ये पूछो अतना ये जवान हो गेल बिया कि तोरा पूछो चलो जातन चाचा फुआ के लिए आवे जो लिया या अभी ना लिया सर ना तनी मीठा ले ले आओ दुकानिया पर ले उनका ले ले चिरामन बके जा हम ले आए एकर माई उड़न बाज हो गेल बिया उड़न बाज जा हम ले आए पांच गो हमरा को दे रे तोर माई कहां गुलिया घर में भी ही त ना के मुंह पे तना तू को लागले कि घर में बैठल रहनी है जे घरे में में कहीं लोग भी ना कलियो काजा हमार मेरे तू हमार बतिया सुनत रे माई उड़तिया गहुआ पिसाई कि ना पिसाई गहू सूख गइल बाटे पिसाई ना रे तोरा का टेंशन बोल तोरा ले जाए के बा लाद कपड़ा पे मर जीबू नहीं है आवत ये खुशी है आवत तनी आवत पाउन आवत तनी पूरी या जाउर ना बनेगी खीरोर को बो आवे दे अभी टाइम बढ़ले भर दिन समय है ना बा जो पहले जाके कुला शाम के ना बनी शाम के बनी वो इतना जल्दी पीस के देवेलन। अच्छा दे दिया ना आज दिया तो कल देवेलन कहन के गहूं हो दबा ओकरा के हम 5 दिन सुखवाइले बानी तब जो लिया या तब मीठा वाले के पहले दे नहीं रे ध के तब जाइए घूमे इहो लइका नो सुरता वाला बाटे अमान हो गेल बा जी का खालन रे मुंगा में अरे गुटू का खाला काता ना सुधारी कह तनी कभी बियाह शादी नहीं के भल मत खो अरे होनी झोरावा कपाट पे लेके आई जाता नु आता ना भारी होई कोनो भेटाइल रंजुआ भेटा जे सत लिया लिए सतावा में ठीक बा जाता नी ठीक बा चलो हो हमार बेटिया जइनु हमार करेजा जुड़ा जाए एकदम हृदय जुड़ा जाए कैसे हमार लड़की आवेले त हमार मुड़िए तर बैठल रहले माई दे तोर गोड़ दबा दी त कपार दबा दी अरे जवन लड़की सुख करवा दिया स मातारी के तन पतो दिया स सुख है कबो पतो ना दिया स यही से लोग कहलन कभी भी जन्मावा तो दोनों जन्मावा लड़का लड़की दोनों। अरे माई डांड में दर्द बाटे उठ नहीं के जाइल जात हम दुकोर खा ली तले लड़की आई तो सतावे खाए मैं का बा ले ले नानी बनू चले के चलिन जी चली देखा तनी हमारे गांव के बगीचा केतना बड़ी यार बाटे हां तो बगीचा में के झुलुआ डालिन जा सुनी हां हमारी बड़का बाबूजी के हो जाई ना आ हाई बगीचा हमनी के जे है ये मड़ैया डालल रहे जन्नी ई कुल जमीनी है अपने हो यही मड़ैया मेनू हाला कइले रहसन तारा के हो अब हां तो छुपावा तो का भी हो गइल बड़ा बतिया बियाह ले पहले जनती बियाह ले पहले जनती तो बियाह का कइले रहती चली कुछ को नैहर के ना
नजारा एगो बान तो हमानी लइका बा तो तारा के काहे डगमगा तनी हैला देले बा वो कावन ची त माई मंगल पे डाली ओकर राख नहीं के हम सुनी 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 कहतनी ना कि हम खाना देई खूब चाप चाप के अल्लाह ये बुची खुश रह जिया जागा पापा रे तो सयान हो गई तो मैडम तोर पापा ना देखो दलन तो जो फुआ के लिया लेवे पापा एकर ना निकले ना एकर मौसी आनी कम निकले अरे हाय धर हाय कर नहीं ना हम ना हे में तोर फुआ के सामान बा तो हम ले ले मैं तोरा घर के अटे आज ही तोर मंगल रही डाली को ले ले इधर भारी बनू हो भारी नहीं खे ये नु ला देले बिया कबे ले देखी त भतीजी हमर केतना बड़ी यार मिठाई उठाई ले आई बेसनु खाई तो ले आइल बानी छ हां त हमार फुआ लगा के कट फुआ बे हमार फुआ हमरा के खूब कुर्ता मारे ले आइल बानी सैंडल ले आइल बानी अपन भतीजी के हम कान नहीं खिले के आइले दादा छप्पर फाड़ के ले आइल बानी हाय न लिया मुखियो ना बनैल का बढ़िया ना लिए ले ना ना बढ़िया खाली ओमे तेल लाली रुपया लागी पैसा मैंने 100 रुपया में आ गइल बानी पहले के आए तो जानलू घूमती हां घुमाबू तू चल घुरा के बता गाड़ी में गाड़ी लेके आई त चलल जाई अथु न नतलिया के चली गा वहीं करे के ओ जेल घूम ली हो जा ढंग से बोली जी रे का बोलतनी ओहो बड़ जेठ के लड़की के रे ना बोलल जाला त का कहीं चलो हाँ। नेहा बुची चलो नहीं नेहा नेहा हां सही नेहा कह नेहावा नेहावा नेहा हमारी तो तनी बेरी का गोल लगी लागब नहीं तो ना लागी ना कोनो बेरी का हमारी मातारी के कदर कायदा ना करी ना तारा देखा के लागल तो बे हो तो लागल भाई हमारा के माई के ना कदर कर आज अभी माई मन नहीं के खोजे ना ये ना कहला है कि महतारी बिना बेटी या बेटी बिना महतारी ना रहेली स ना महतारी में वाला आवता दुआ दियन हो। ए जी लिपस्टिक ये लगल बे त हमर बड़ा लाज लागता छोड़ा नहीं का देख हम को हमार बड़ी ठीक लागल रे तो पापा घर में बना न रे ए बुची नहीं घर में निकल कितना लगैले रहे हम को नहीं तो लगैले है अरे हेनिया बधरिया में लगैनी हेनिया बधरिया में सरसों या ओरिया रे चल मुहा मुनी के चलतनी चल आई जी फलगर चली फलगर चलत नहीं ओनिया कहतनी भूखाइल बनी माई हमार बनाओ ना के तैयार भी त चलत नहीं तो चल चल जल्दी बनैलू ना खिलू ना तेजे के वास्ता रहब चल आवा जल्दी कढ़ी बड़ी आ भुजिया भात जाते जाते पहले निकाल के खाई ओकरी बाद कुछ होई चाहे जाई और कुल ठीक बाना सन कुल अड़ोसी पड़ोसी मुगल जियल नहीं खसा ना हैं जल्दी जल्दी आई रे दादा केतना बड़ी यार हमारा आंगना हवे वो इज्जत मुसनिया आंगना में लुकाइल रही ना आई ये दादा तोर मम्मी रे बुचिया ये दादा आई हो दादा भौजाई का करतड़ हो अरे अब रोज जाता का करतड़ प्रणाम प्रणाम तारी अपने मम्मी ले ना उतरवाइबू हमरे ले उतरवाइबू भौजाई लोग बना के रखले बाड़ी जा बस खाइए के बाप रे बाटे बाप। खइला बिना त जीव का जनी कैसन भइल ह एकदम गोइठा नियर बन गइल बा बना बना देलो जाना त नरल हो जा जाना तरल हो जा का बनी हजा तो धराई ना हो दे दो तती करके दे दो अब धराई ना काढ़ लेम जा हमनी के जाना तरल हो जा कुल चीज की फलानिया चिलानिया मिलनी जा कम मिलनी है जब भुलाई रही जा हमनी के हमनी के भुलाइल में अभी जाके का नहीं आवत घरे से आवतन या कुछ कह नैहर के सुख ससुरा में ना मिलेला लेकिन का करे दे आदमी दो करना अब तू का छरियल बड़ी रे बुची हम का ना ले भुआ बारात बहुते के घिया खाना कर ली देखो बारात के खाना हम यार काढ़ी घर में बड़ी फुलौर अरे एकदम गमकल बा छोड़ दी जा बाद में खा लेम जा पहले पानी उनी पी ले बे मार लेके पानी के पूछता मारे के पानी पूछा था पहले हमार मर्द खइयो हाँ। ओकरी बाद संपा पड़ी ले आई फुआ हां रहे पूछा नहीं संपा पड़ी ना ना घन पड़ी हमनी के ना चाहिए लप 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 बाप रे। लप लप मारे भइल बात पानी मीठा पियाओ जरा आजकल महाराज लेके घर में आदमी की आगे दू कवर डालल जा। हां थोड़ा धोला फुफा के आइए दादा। अरे हाथ धोइला बिना तोरा लौकी हाथ धोल कौन खाए खाए के बात आइए दादा हैं? पहले चीख तनी जा हाँ, नीक होई त देखल जाई चीख तनी जा छोड़ दी ना जान तड़ू तरी नैहर में हमारी नैहर में बने बे माहे लेके हाँ? अब चल खाना- जा पहले खाना देखो। पेट मुलाकात कर ले जा भेंट केकरा मुलाकात से हो तार घर बैठ गइल बा न तार घर बैठ गइल बाटे इहे कुल न भैया भैया हाय मारचा डाल देल बड़ माजी के कह दे तनी फुआ आ गल बियानु के आ रुक जा अरे जाता ही भेंट जाई न भेंट करम न माई से दे अरे रहू तो बानी बढ़ जी बहुत नीक पानी वानी लिया दो हम जाता नहीं कर बहुत टेस्ट बा खइला में अजी दाल बढ़िया लागत ना बढ़िया लागता फुलौरा खूब फूलल बा न हां
एगो होला तो बैठा जाला अंदर वाला लेकिन तो एकदम ओनिया बुखाइले आइनी जना ओनिया अपने से घर में नानी के बनेला ओनिया से बुखाइले आइनी हो जना का कहीं भौज जाए खा लेबे दिन। नयर के धन इतना निक लागेला कि का बताओ। अरे बाप रे बाप रे भैया एक खियाल देनी रहुआ आ क्या देनी खा ले बड़ जो हो रउआ सब खा ले रही तब का हम भैया जी के का खियाई ऐसा नहीं चाहिए हित ऐसा नहीं हित चाहिए हित अगला खा ले लसनु तब हमर पेट भर गुरु कितना सोच बढ़िया कुछ कहीं बार भौज जाए माने ली जाना माने ली जा एक महीना रह जाए देह आपको बन जाए अब आखिर काम हो गया ये बोल बका जाएगी अपन रहल जो आराम से बढ़िया से जे बन है जा खा ले हां एक सेट बनाइम जे खियाइम जे काजी इसे तो मोटरी में कुछ बैग में कपड़ा लेके आइल बन जा अपन कुल ले दे गुदरी हटे उ मम्मी जी कहत रहनु तो लेवे के तकिया के बनावे के बुला तू हे कोली तो ले रही अरे बड़ी ना निक बजी और कुछ ले और कुछ ले नहीं सब खाई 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 तो पेट है तो भूत भातार बाई इधर और हमरा सब देत नहीं जदी कैसन राम रो रोरो मारे तनी सब बात के बुझ भैया ना रहे तो कबो हमो काम में आ जाई हम तो जानते मैं हरदम का वही घरे रही ना का हो हां एथी करी त सांझ के व्यवस्था करी का हो सांझ के का होई सब कोई खाइए ले ले बाटे ये खाना मटन मुर्गा मंगाव जा बात मार रउआ सब के का त हम नहीं खाती रउआ सब मत खाइम जा पेट भरल बा त तब ये ठीक नहीं मटन मुर्गा मंगावा जा तनी खाई जावे मातारी हमर सुनी की लड़की मटन मुर्गा मांगती है तो मुर्गा लावा पैसा का ठिकाना हां लेके कुल धान चाउर रखनी जाए काट के कितना भइल कितना के जी तक रउए खाली त रखल बाजी तो ओकर के थी करी ओकर में 10 किलो बेची सांझ के बना में मंगाई तो तनी चिकन वाली है हाई तेल डाल ले भी है देखो हाई आलू डाल ले भी है हम लोग ना आगे होने बाटे कुल बर्बाद कर दो जा बर्बाद कर दो जा डाल दे ले सुनी तो लेके आई तो हरियर मिर्च जाई तो जाई हां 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 ले आई खाई का लाई जी छोड़ देना काहे कूड़ा बतानी तार के काहे भी कर रखले भाई भाई काहे कूड़ा बतानी छोड़ दे लेके आई अभी उड़ी मांग के खाई मांग के हम कहता खूब जाई लेके आई जाई निकला बता हरियर मिर्च लेके आई अरे मांचा गोर ना के खत्म हो गइल बा ये मारने के जौन बा लाले ये तारे कहत और जा हो मेहमान के दी पका के दी अपनो घर वाइस रब खात हो का आई दादा हमने के माने हमने के तो रोज खानी निकल खानी जाए दादा चल हम कब हमरो गावे और इज्जत ना तब कहम मैं आगे नहीं के तो कैसे बना के वो तो पता नहीं कि निकबर हमने का रोज खाने दादा हरियर का मार चावदा दे दो हरियर होई तब ना हरियर ना हो तो हमरो गावे चल हम मारा लेके 12 किस्म के ना बना के खियो नहीं जानू तो कहम का जी खाई खूब खाई हां हम ना खाई अचारो बा एमे अचार कहां बा देखी कोई इजा खाला लाइकन के नोटी पिल ले जाए खाती माले हमनी खोजे चाहे लइका खइलसन अरे मारदा से ढेर खुशी तलू का हो यही खुशी से इतना तक दुख ना कोई घर के ये भीतर आता ललाई लोड़ा घर के दामाद के देवता नियर पूजल जाला ना छोड़ दे एगो दो कोनो चीज के दे दो घर के देवता नियर पूजल जाला दामाद के जाई तो नहीं जाई देखी पानी अब हम कहां जाए पानी उन ले कैसे नहीं आई में पानी में ले लेके पी जाए पानी शक्ति शांति महाराज काहे से बोलते रे हुचकी आई मेहरानू के पानी लेके आई बड़ी न निक बा खाना बाजे का साथी भौज जाता है ना यही सब और तो आइले रही ठीक है कालम बा अभी चाह दम तो जल्दी खवा लेम जब बुढ़ी ले त बात सही है कहतनी आ कहतै न कि खाना के तना मेवा नियर लागत टे घर में त चटनी भात खा बाकी बड़ा समय पर पहुंचल भैया ना घर में बैठले रहे हम जननी एकदम जाई पहले उतार बेग आ पहले ही हाथे खाइब लगा के कब ले लड़की आई ओकरे के ताकत तनी की खुशी आई तो तनी गोड़ हाथ धोआई तो तनी साथे बैठ के महतारी बेटी खैती जा तनी दुख सुख बती आती जा हमार बेटी के गोइला बड़ी दिन हो गइल बा आज बना कोई अच्छा नेहवा लिया के आवते होखी लड़की आई रात भरो कर ले अपन दिल के बात बताई
का दिल के बात बताई मेरे कोई दुख तकलीफ का देता थे दुख तकलीफ रे वक्त कोई देता थे पानी है के बुचिया आवती है तनी गमला वमला में पानी उनी रख ली गमला में पानी मुंह मारो ऐसे गमला का पानी के काहे हमारा लड़की कैसे बोला तड़ू काहे ना बोली काहे ना बोली हमार बेटी के पतो दर्जा कबो नहीं के दे सको नहीं के दे सको ना हां कबो नहीं वो पहले का करता री पहले देखता नी का करती है का करता री अभी तमर लड़की आइबे ना करस तो कैलस का निमाने दमादा उल बेटी ललाइले ओने से आविली जा अब खाना बना हमारे बेटे के खाना बोली जा हमारे बेटे के दामाद के बारे में एक शब्द मत बोलिए तू एक सब ना त ललही ने तने से कहां से मुंह में से बकार निकले ला जाइल बा मुंह त जाके देख जिला भर कैसे निकाल के खाता जा खाना ना के गोर हाथ ना लगल जा बस खाए लगल जना पानी के कोई के पूछा हटे नहीं खे तो बुचिया खाती है हां बताई दमाद राव निमन बड़ा ने यार तो का बोल जाए तो खाए खातिर बनवाइले बानी करी बड़ी तो ठीक बा हम कहां कहत नहीं आके गोड़ हाथ धो के अपन पानी मीठा पके ये काम करे रहता त निमन रहते दूर से आइल बिया भूखाइल होई बड़ा दूर से आइल बिया ना दूर से आइल बड़ी सब आदमी देखत आड़न तू हमारा बेटी के नहीं करत तू हमारा बेटी के देख के जरते रह जा हम नहीं खीबा में जी देख के जरत हम नहीं की देख के जरत ऐसे तरह देही पर वहानी कबो नहीं खे कहीं रहुआ हमारा कमन देह पर वहानी चढ़ा के तू जड़ बाजी हमारा कमन देह के रोवानी चढ़े के बाटे तारा कौन चढ़े के बाटे ना तो ठीक है करता नहीं बेटी दामाद के कपार पर चढ़ा के रखी बड़ा रवो के एक दिन फायदा करी बड़ी रवो के निमन लगी का हमार बुचिया खाती हो जे चूल्हा तर हां जाई भेंट कर ली बेटिया रवो के जोहते नहीं रवो जो चलता नहीं बेटिया के का बेटिया रवो के जोहते नहीं के करा भिरी आइल बेले कि हमारे भिरी नुआइल बिया त दारा भिरी आइल बिया हां तो ठीक है ना बा बोलिया रे दादी केने बोलिया खाना खात या तो चाची कहती है काजी बुची जी रवो बताई ओ जना देखने रवो खाना खाते तो अभी तक ले खाते देख ली को बिया काइल रे हमारा सभी बुचिया भेंट ना कइले है जो भेंट को आपकी उतरा फिर आई आइले न बिया ते का जने केने कर रहो जो है हमारा लड़की के आइल हो ये जन होई ओ का खाती हो चूल्हा अरे जी फोन आई रहे के करे अब चला नहीं आबे अब चला नहीं दे दी फोन आइल बता तो गेम खेला खाली गेम खेलती बड़के लगे से बहाना कइले बनी नु कि छोड़ के बुचिया नहीं खेया तब कहां जाते रे बुढ़ी बतियाई है फोन से बतियाई है धरी के खाले बती आई बड़की लेके ले रे वो कहले बनी नु कि छोड़ के लेके जाना खेया धरी है बोली बड़की पुआ फोन कर रहे हैं हां बोली हेलो करे बुचिया हाँ खुश रहा कहते कि हाँ आइल भी यही बार से आइल ही हम तो तनी बोलाई नहीं है तनी का पारा देख ली झूठ बोला ताड़ी झूठ सच बोला ताड़ी का तू लबर बोले ली बोल कहीं जे गेम खेले कहीं जे आई नु लबर खाली बोले ली काट देले बे बुढ़िया अगर के सिखा देले में तो सबके आदत बड़ा निमने बाटे सबके आदत बड़ी निमन बाटे ठीक बा उमा हमार तलावे तनु के तू हमर सास बन जेबिस तू उमा के सुने तो दुख तकलीफ लागे कि ना लगी का लगी बियाह करो तनी के सब कुछ ए लगे बोला ली बियाह करो तनी ना जाने ले का है जब कहल गइल कि ए जी ए माई हमहु आई तरह कैसे जर से कहत नहीं कि ना तोरे जे आवे के औकात नहीं के अब बस पटक में तू कर देनी चलो चुप रह हमारे लड़की में तू मिलाबू तू हमारा घर के बात मैं ए तो जाता हमारा अम्मा जी भइल बड़ू हो सासू माई बियाह करो तनी लड़का के छठियारी मनावत तनी कि सब ने उतार के बटोर ली घर भरे ताता बोलावत तनी घर में खर्चा नहीं के खर्चा राउर कहां खर्चा बाजी राउर त बेटी जमा देवा तवन ए दिन के खाता अन पिए तवन जात तवन देखो ना तर की बड़की लड़की से तनी फोन का पूरा बात लाई लगा दे कि आइल बावन छोटकी लड़की आइल बिया जमा के जे पद से हिड़ल बासन खाता उसन पिए तब उ आइनु अपन भातार के लिए तब बुढ़िया का बुझाई कि हां का होता का घर में होता का नहीं क्यों होते को करी नहीं ना का जानी काम होतर ये बियर रे दादा खइला की बात ऐसे लात मारे करो घर में त नहीं के सुनत कहीं कहां भी जब बैठा तनी खइला की बात तो जिसे लागत कि केतना जन्नत पा गइल बानी ये कहल है कि नैहर आवे पूछियो अरे हे जब रे माई गोल लागतनी अरे खुश रह बना रहा मांगे तो जुड़ा रहा एकदम से आ बैठू ठीक बाड़ी माई पाउन कहां बानी ठीक बाड़ी हम ठीक बानी चल खा पी ल हाथ गोड़ धो दी चल अरे बड़ा एक मुट्ठी का साड़ी पहन ले बाड़ी के कहिया किनले है एथुया पर मिल रहे नेवतावा पर अच्छा जाए दे ठीक हमारी में निक लगी लेकिन कुछ कई साड़िया निक लगी हमारी में
तो ले लिए हरियर ब्लाउज पहिन हरियर है सन आई हाँ देख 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 मैचिंग हो गइल माई चला तो पहन लिया कल नहा के खोल दे कुछ कह माई जहिया तू मर जइबी न त हमार नैहर में पूछ ना रह जाए दे बुचिया तोरे पे एगो सवक हमार रहे के अपन छोटकी बेटी के धूमधाम से बियाह कर जाए दे दे। शारदापुर जाए पूछ ना रही हमार जौन भौजाई कुल मुंह बनाओ तड़ी सरुइला भात नियो न देख तनी माई अते पहले अपने खनी अपनी मरद के खियनी जन पहले बात सुन ठीक बा खा ले लो नु खनी है ज्यादा पहले पेट ते में ले मिठाइया जल लिया हिस हाँ दे। चल दे तनी मोटरिया में तो थोड़ा कहाँ गइल आई जे मोटरिया में तोरे कपड़ा बाटे माई के कपड़ा बाटे ठीक ना हाँ, माई के हमारे बा। साड़ी उड़ी लेके आइल बानी या तोरा के सूट लेके आइल बानी एगो चप्पल लेके आइल बानी कुल कपड़ा लेके आइल बानी ढेर लेके आइल बानी जा वाला फर्क में किस ले बांधे वाला है जा हाँ, दोनों ओर से उहे बांधने वाला, वाला सूट उहे में दोनों ओर से बांधने वाला लिए बनी बुचे लिए बनी देख हम जा कने पुष्पा कई कहाँ बाड़ा? भतीजी भी आए अपन पहिनी ओढ़ी खाना जनले खा ले बाबन फुओ खा ले बिया कुछ हाँ, तो जो मामा के- अरे मामा के भतीजी पत्नी- में अब भौजाई में दिल्ली आसमान के ना फर्क बटे रे बुचिया जब ले दादा जिया तनी तब ले तू टेंशन मत कर हम बानी नु अरे सुन रे माई जो बाबू के बोला के ले कोई माई। मुर्गा लेवे के ए कोई माई। पुआ आइल बिया माई रे छोटकी कहत रही है कि एगो तो आ गई न जा हमार मर्दा कहत न कि ढेर तोर भौजी लोग बैठे जाता हिस्सा लिखवा ले ठीक न के कहत रहला रे बुचिए छोटा की कते खाए खाते ना गई न जा टिली छौना नियर लिख दी तारा के अरे ना रे माई का कहली चला आउ ए तुए में के कोड़रिया लिख दे तनी खेता पिछुतिया वाला जिया से त का कहिया से जाए दे छोड़ कोनो ना जाए जल्दी जरे से मुझे चल जो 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 कहीं चले के नहीं घूमे चल के मोटरिया में जो मोटरिया में पावन जी। जो झरिया कहाँ बा हां पर सामान कतल रे माई कोड़रिया में लिखे के जाके ना अपनी कोई, मोटरिया से ना कोई, कोई ना दे कोई। अपनी ना मोटरिया से कुछ कहिले के नु और गोड़ा वाला के भुला गई है का हमारी मोटर भुलाते अरे खुश रहे कनिया के ठीक ठाक बानी नु ठीक बनी बुचिया तनी पाउन पे माचा ध्यान काटे दे खोली दोबारा माचा आगे काटे बढ़े। बाप रे बाप खइला का राव रे चक्कर में मुंह देख के लौकता दुनिया दे बताओ ना। तोहार मोबाइल नु तार मोबाइल को हाथ से ना धराई कभी भी देखले बानी के तार मोबाइल हाथ से नीचे कबो ना काहे करो धराई हिम्मत के फोन आ देता काहे हां करो मरत के तू ही तो ज्यादा भातार वाले बाड़ू के भी ना तार के बा टमाटर वाला बेटी वाला बोल में तब कहा ना फेंक चुप रहा चुप रहा बिया जाए तो शौक बता तेरा जल्दी बिया जा पैदा कर ला हमनी के सोजा मारे जाता ना बोलत तनी बूढ़े के तो हमनी के ना रहत अरे हाय का खाना गिनिया करिया सरे धान ले धान लेवे करो तोरी गाड़ी में तोरी बाप माई के दम बाटे कि तो के धन दे हमने का तो दे हमर माई दे रे दे दियाई बेटे सब तो हरे बेटे देख, जे करी ओकरा के दे हम के देरी नहीं खे ऐसे देखो कहते तनी नरम होके रही माई करी हमारा लिख ओकरा ना के दे दे लिख ना दे ऐसे तोर भी- देखू माई हम मुंह पे कहता नहीं के बुढ़ापा में तोर हगल मुतल ना करी ना करी कोई नहीं करे जब आटब तब हम ही आटब अब देखिए तू का हमारा खातिर क के जइबी अरे बिटिया तो हम तोरा के जाना तने कि जब कोई तब हमार बेटीए करी पतो थोड़ी ना हमार हगल उठा के बेच दिया सो हगत तो ये ना बात बारे देखत नहीं कि अबे ऐठल हम तारा के जन्मले में बिया तू पगल बड़ी स हमेशा ओठे पर तो वो ओकर नाक उठा रहला के कब लड़ी तकी पाहुन जी हां जाए दे। उहे बा करनी धरनी नहीं खे त ना कैसे जाए साथ दे। संगे रहे के चाहिए का करे के चाहिए इनकी माई के संग इनका भौजे इंगे ना करेली सही है कुल देख ले ठीक बाटे रहो ज्यादा फालतू बात महीना दिन रहे के बाटे एक दिन नहीं खे हमारा रहे के बाटे केकरा संग कैसे बोलेगा पटक पटक काहे तू बड़ो का तू हमरे बेटी के तने सिखाइबू तू हमरे बेटी के तने सिखाइबू आई बरोबरी मत करी हम देखी पाहुन ओकर ओठ अलगल बा लड़ली बरोबरी लग बाटे जाई कोर बाटे बरोबरी हां लड़ी ना त लड़ी करे बैठे ता वो रावो तो अलग गौवा में के कैसे गुड़िया बरोबरी करलक बाड़ी रावो तो अलग कौन सा नहीं वो की अलग बुची ओकर ठोर देख हे तरह गल बा अलग बता तो हिस्से लगल हिस्से आ लड़ली भर पेटा ओकर ओठ पुछु के जा एकदम अच्छा तू लड़ ले भर पेटे तर पेट पुचुक जाए दे हां चुप रह बुढ़िया का परछाई ध ले बिया एकदम ले ले से आई एथिया जो खेला बढ़िया कबर बेटी है मात के बात सुने आवत नहीं रे झूठा सच बोल ढाके बतियावे लू यार भटा आ कहलू कि हाथ से मोबाइल ना धराला तोरा मोबाइल के बारे में बहुत देर ले शिकायत सुन ले बानी के मोबाइल के देले बा मोबाइल उहे न देले होई और के देखे जाई ओकर मोबाइल के हाथ धराला कबो जब देखब तब हाथ के मोबाइल टंगले रहले कोई भी तू देखिए ओकर मोबाइल भुइया धरा ना सकेला
जाए दे तोरे न शिकायत तोर पतो ही करवावत ले ले आवत रे बकरी के मीट आहे पाहुन हमरा के इज्जत एकदम लागत कि न रखे में का भेज और अब हमारा द्वार पे आइल बनी हमार लइका बड़ा बड़ा सनु लेके आया सन मुर्गा ले आया सन जौन को हम तवन बनी बोली मुर्गा खाए के मछरी के चुस्ता खाई बोली बकरी के मीट ले जौन खाएगा तन दिल खोल के बोली हमर मातारी खिले में कमी ना करी बकरी के मीट ठीक बा हम अपन बेटा से मांग देता नी ठीक बा ढेर दूर मत जाए नहीं तो पिया दी हो सकोनो ना ओने ना जइबो हां कहा जने कौन जड़ी पिया देबे लइको के हमरा मोती मार देले बिया तो पता रखिया दे रे माई हर महीने पेमेंट पैसा 7 तारीख के डाल देते रहे हां हां 7 तारीख के अब महीना नहीं खे दे तो के महीना नहीं के दे कबो 25 तारीख के देता तो कबो 20 तारीख के देता ससुरारी ना भेजत है पैसा कहता ससुरारी ई महीना के तनख्वाह लेके जात लेती है ध लेती है आ उ महीना को उठा के देता कहता माई नहीं के मिलल अभी बतावा ये हमारे लिए साथ भी नु के कने के लेके ढो के चलत है ना तो दूसरा साथ रह नु तो एक दूगो चूल्हा जरवा दे जाए दे रे दादा माई रे छोड़ जाए दे तनी हमरा के चल एगो साड़ी किन देवी हम कपड़ा नहीं खिल के आइला कनी ना कि बूढ़ा पेंशन मिलल बाटे अच्छे 5000 रुपया चल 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 तो कहता था हमार माई बूढ़ा पेंशन मिलल जवान पेंशन मिल एगो पाउन के जींस किन देता नहीं आ एगो कुर्ता उनकरा के किन देता चल चल माई ऐसा नहीं होके सब का ये दादा महतारी के दिल में कबो बेटा बेटी के जगह होता नहीं होला चल